21 मणका म के दिनो। महाराजेन मान्य छे, तू का कोनी को? मारो चूक छ नी? तू सिद्ध करन द नी। तारकन दुसर बात ये, तू सिद्ध कर। और मुंडे सामू देखन की वारी साहब। हे 21 मणकान छोडन जर दुसरो येतो तू का? कनी येंडो? भाल येंडो छी तू। अरे धापन येंडो दिसारोच मनी। हा। पाणी पिये तो पाणी अडक जाय। अन पाच तत्व के लागो आशान कोनी, तारेडी धणी को काई? कुण को रे? आशान लागे कोनी, तारेडी धणी को? ए? कुण को? अबे पाच तत्व लागे जनी कुडी तयार ही। हा। जन आशा, इच्छा, कल्पना, वासना, भुली, भ्रांती, ज्ञान, वैराग्य, विवेक, विचार, आनंद, बोध, काम, क्रोध, मद, मत्सर, शेज बराड अवघड रे मग। अरे देवेर नामेन कलंक छन रे। ही बी पकडी जोन। बिल्ली पण वंदडेर कररी जापतो। हा। हेलो। लबाड मत बोल। लबाड। अकरा समाजेन लबाडे पाड्यो नी, किडा पड पडन मरियो, किडा। किडा कोनी, गाडरे पडन मरियो। खोटो मत बोलो फक्त। बरोबर? पाच तत्व तोन लागे कोनी? मनक्यान लागे कोनी पाच तत्व? तार भेजो छ काई तारो। भेर। ठीक छ। तू थांब नी। जावा तहसीलेम बाउंड लेन। हा। तहसीलेम जावा सवार। 1500 रुपया दा, 150 रुपयार बाउंड लावा। अन सांड्याच कस सांड्या। सांड्याच कस येर खांदो मसळो येरो। हा, तेल लगान। असो सांड्या रे नी बाबू, सांड्या जाडो वाडो रस। सांड्याचे जग भांड्याचे, तोन तांडी रे तांडी रांड्याची। सांड्याचे जग भांड्याचे, तोन तांडी रे तांडी रांड्याची। आओ! सांड्या छे तू। जग भांड्याई छे तू। जग भांड्याई छे तू। तांडरी वेताणी रांड्याची। तो तांडरी रे रांड्याची तू। काही बोला बडा। हा। तोन केरो छू नी मन बोलेन मत लगा। बोलेन लगाव मत नी, जन म के दिनो नी। तोन केरो छू नी पेल दुसर फेरी म साफ साफ काढ रोज बा। गजब गजब बोलले रोन। थोडी मार माथे पर्यंत हात फेरन। माथे हात फेरत तू। मार पुटे पर हात फेरन। तमार सरीक्यान जागे पलाला न तोर लटाके जांगेर। अतरा येंडे उत। हा, वर हिपी येती आते लाव। डॉक्टर। हिपी परेर फोटो देख। फोटो देख वर हिपी परेरो। वो काही देखे महाराज फोटो वर कन मोबाईल छी जा फोटो रोन। हा। ऐ। करे? काही रे? सांड्याचे तो रांड्याचे, तोरा सांड्या रे रांड्याचे। सांड्याचे जग भांड्याचे। अर्पण कीदो कोनी तांडरी। चारी आळी माहिंदरी। आसो सांड्याचे जग भांड्याचे, तोरा सांड्या रे रांड्याचे। सांड्याचे जग भांड्याचे। आओ! आशा हेची माय लोभेची बाप, मारतील त्याचे काय पाप. अन मन कच वर साकळीप मत जो को येंडो मार एक हात 60-70 हजारेर हात छी। एक हात। एक हात। 70 हजारेरो छी। साकळी तो कोई घालले रे ई। अशी चार साकळीच घरे आम पण घालू नी मग कलडाई सातेरो। हाव। घालू नी मग कलडा घाले तो हायनो हायनो करूच। किंमत मालम छी तो नी, ई कतरा रोज मालम तो? ई साकळी तो वेगळी आहे की ई कतरा रोज? येंडोलार चांदीर भाव वाढगे ते तरी भंजाय कोनी मग। कतरा लखपती येऊ मग। कमी पिसा वाळो छू मग। तारकन काहीच नी रे, वगाडो। वगाडे कन काहीच। महादेव, महादेव। काहीच वगाडे कन। भसम लगान मसाण खाईम जो। हा। सोपा छे नी, कृष्णा घणो भारी छ। दिसावसो छे। अरे अतरा जोड जमा रे तो तू खाजायची एखादी। मार चपलेर किंमत छ तो तार आखा ड्रेसेर किंमत ये येंडो। विचार कर। हा, शे भजन्याम झिशे झिलकरीम झिलकरी भारी ये तो फक्त एकलोजी। कपडा ओढी ती, पिसा ओढी ती बी। मन करिये की साकळी बोच कळ रोज करिये, अशी साकळी 17 पडीच घरेम। येंडो ई मार भाई। डोळा, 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 डोळा कुदरूची भडा तू। ई मार भाई चोर गळेम साकळी। पाच तत्वेरो न 10 घुगरारो प्रसंग तरी कतच। अनु पाच तत्व केरोच न 10 घुगरारो झुमको बाई, हमज बोल मेले जाने येंडो। यूट्यूब खोल। 10 घुगरारो झुम, उई बरोबर आरो कोन साळे। उई बरोबर छ। उई गीत बरोबर कोनी आरो। व्याख्या तरी कीदो। येंडो। अबे वेंडो तिकना पाच ज्ञानेंद्रिय। पाच कर्मेंद्रिय। पाच कर्मेंद्रिय। ये एक एक इंद्रिय गळज येंडो। ई मन पुचलन तू, ऊ तो डॉक्टर रेगो। हिलकरी नावच मारी। तार सोबत मज बातू पडू काई को, येन गचप बसार देणू एक। हा। हा। तोन भजन तरी आरोच काई तोन? अन 10 घुगरारो झुमको बाईनो, अविनाश भियान केरोच 5 तोला ग देख, अन एक कणाई कोनी को पाच तत्वेर उल्लंघन। को भिया? निस्ता अब देख कच पाच तत्व, अब अन एक वात तीन तीन वेळा कशेन केरोच भिका तू? तो मला आमची जमत तार भेनोई। तू ये वांद्रेन भाटा घालन काढे बापू ई। हव। मग जनच के दिनो। हे असे घणेच ये। सवार यातच कचू कत? दुर्गा नगरेन कार्यक्रम छ गोजरो। यान सवार सदेती सवारो यात, मंदिरे पूछ सलापे सवारो यात। हेट उतरे दो मत। वांदर। हा। बुंडाच खाव, बुंडाच। बुंडा, बुंडा वांदर खाव। झाडे चढगो। हा। मग माररो भाटा। ई माररो भाटा, वांदर होटो इचकारो एरसा। वांदर मन विचकारो। हा। विचकारो होटो। मग घालू भाटा। उतर्याची घालू भाटा। तरी वांदर रगेल मारल्या। तरी रगेल मारल्या। हा। मन विचका। आख्या। हा, वांदर इचकाव आंगे ती। आख्या। ए। मुंडो पकडन मेलो ते। आख्या। भाटा हुकाऊ। भाटा हुकाऊ। हा। मग मातो चलाय। मातो चलाई। अब उतरे नी मग कोई। हा, लायो भाला एक मोटो। आसो भाला लीधो। सुतळी बांब बांधो। ऊपर सुतळी बांब बांधो। चेतायो। हा। ढुंगे कन पकडो, हारो गार हांगो। पातळो सडक हांगो, हारो गार। हारो गार हांगाऊं छु मै बी। साधा सुधा मत समज तू। हा। पण भजन काई बोलरो छी तू? वाह। 10 घुगरा कत, पाच तत्व कत, आंगडी उत्पत्ती छेनी, 10 इंद्रिय, काईच छेनी। 10 इंद्रिय कत। अन पाच ज्ञानेंद्रिय अन पाच कर्मेंद्रिय। हे महाराज ओर शास्त्रीय पुस्तक ओर कोई छाप मेलो ये। हा। हारो हारो करा खायची। हारो हारो करा खायची। सुके सामुका जायची। बेगड लगावसा। मुंडो फडावसा। मर्दानी घोडेन लागच लगाम। येंडो तिका, गदान लागेनी लगाम। लगाम मर्दानी घोडेन लाग। परमाण सामळ भजनेरो। हा। गाढवाच्या अंगी। हा, साबणाची उटी। चंदनाची उटी। चंदनाची उटी। राकेसावे भेटी केली त्याने। गदान लक्ष साबणेती हांगोळी कराव। तरी वकेंडीप जान आळोटच अजू। वसे गदाच होतम। हाव बडा। चिलटारो काय किती आपण चिलटारो? काय बिगाडे हे चिलटारो आपण? काय बिगाडो तो काय येरो? एवढ? एखादी तरी पॉइंट बोलतो काय म्हणून, एखादी शब्द वाईट बोलतो? पण हम तोन बोले ते कोणी भिका महाराज। तू का चलती बाटी पर दाळ लिदो हमार? पण चिलटारो काय बिगाडे? काय बिगाडे हम चिलटारो? घर आपलो। लाईट आपण। लाईट आपण। पलंग आपणो। पलंग आपलो। गोदडी वडेन आपण। गोदडी वडेन आपण। साळो मोरी मायर चिलटा आवचन काने कन आलडावच। मोरी मायरो चिलटा आवचन काने कन गुई। गुई के न्यू। तू सांभळो कोनी। हा। उ चिलटा काने कन आनकस। चिलटा काने कन आनकस। सगो काही भेनोई यासे चिलटा। हा, भेनोई निकचू, सगो काही भेनोई। बस भेनोई हुशार भरायो। चिलटान मारे येतो। हा। उ बॅट निकळीच नी एक चार्जिंग। बॅट निकळी आहे। चार्जिंग किदो मग। चार्जिंग किदो बॅटर। यूं फेरो की तड केसी। तडको चिलटा वाजो। यूं फेरो की तड केसी। हा। तडतड करना कुचू जनज मग। चिलटारो। पण का बोलरो कोनी? वा। ए बाई पोरी बेटीचं, याडी भेने बेटीचं, जवान पोटपोट्या बेटेचं। हा। काई ती काई ले जाय सवार यूट्यूब खोलेवाळच, लोक देखेवाळच। हो नी। हो? वा, वा, वा। मन तो काही बी बोलतो आठेर। वा। काही बोलन मांग तू, काही बोलू छु म। काही बोलाचा। पण भजने रीत काहीच, भजने प्रमाण काहीच। भकम महाराज कदर घे। अबे रावणे ढुंगेम फटेकडा फोडन मारेलो। लंका बाळना के लंका। लंका बाळना के तारकत चालो तिका। रातेर 12:30 वाजता। दुर्योधनेर जांग एके गदाम फोडना गेलो। दोपेरेर 12 वाजता। तारो कतरा चालेवाळ छ। ए! तार पानपट्टी कतले जायची तू? बारकीस टपरी। बोर मारे बोर। हा। 350 फूट पाणी लागो कोनी। हा, हा। 350 फूट मारन bore fail. Fail वेगो। एक मनक्या तीन तांडरी किदो, बाल बच्चा जिये कोनी, चलेगी फेल। हो। तारो काई करायची तू? काई करीची? अन मार माते पर्यंत हात फेरेची हानू। हा, हा। तार अवकात छ काई बे? ए। माते पर्यंत हात फेरे। हा। कनान। कनान। डेरिंग येती। हा। अन दुसरी फेरीम काढू चुकस। दुसरी फेरीम काढू चुकस। काढ तो 4 वाजे लोक मोकळोच करायचा आज हम। हा। हाव। म तोन कोतो नी। हा। तार कुई विय। हा। तार 21 बाल बचार नाम कोनी मग। कसोई विय तोन मान्य न विय, मन न विय। के दिनी? पण के दिनो नी मा? अब तू क। तत्व निरंजनेम लागेच कोनी, ई केतनो नी मा? हा। बस तू कहा कोनी, मार वात को, नाय धोय चुतिया तिलक लगावे बाजी। 6 महीने नाय नाही किये उसे राम राजी। वा। हनु प्रमाणेम छोडी प्रश्न। हावनी। साकी काई निस्ता साकी। ए? साकी माई आसो छ न वसो छ। ये लोक साकी सांभळेवाळ छेनी रे महाराज। साकी सांभळेवाळ छेनी लोक। हा, लोक। ईश्वरसिंग बापूर तांडो छी। ये तांडेम अतरा ज्ञान छ, तमार कन अतरा ज्ञान छे। बकम कार्यक्रम ये राळे मामार। हा। अन मन कसं 4 वर्षेती म एवढी आरो तो कोनी, तोन बल्लाज रे ते कोनी नेंडो। तू घळदने माझच पडो जिंदूर झपटेम। अब 8 वरस बलाई नी। पुन्हा। तमई काय अब गमाते हिंडरे छो बडा, कती फरते हिंडरे छो तो। कुकडी रच नी कुकडी। हा। 52 पिला काढस, 52 पिला। अन कुकडीन मोठपण आरी कस। कुकडीन मोठपण आरी। हा। पकोडा फुलाती चाली हान। कुकडी तार दाखल। हा, देख महाराज। देखो मेरे बच्चे। आगे बच्चे। आगे बच्चे, पीछे बच्चे, बच्चेच बच्चे। हा। देखो मेरा थाट। देखो मेरा थाट। आगे थाट। आगे थाट, पीछे थाट, थाटच थाट। आयो कागला एक वटा लेगो। परती कुकडो तुरा वाळो आयो। सारी वखेरडी पंगाला की cock, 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 coach गो। आहा। परती तुरा वाळो धाटो जायो। कुकडीन केरो, काय गो, काय गो? जन कुकडी केरी को। एक पिला लेगी तरी को। को कोच वेरो तार भजनेम। को को न वेणू। सांभळे सुधाकरजी महाराज। सांभळेवाळेन काहीतरी मळ जाणू। इंदू समती 51 रुपयारो बहुमान होतं। धन्यवाद बेटी, समती आशीर्वाद। वा। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। भजन छ सामान। हा। हारो हारो करा खायची। गधाना लगाए देख। वा। संदळेर बोटी। शाबास। गधा जातानी देख धुंडरो बखेडी। वा, जो रे जो, तू चटई भिंजो नाकी जो। जो चटई भिंजो नाकी। हेट, हेट। जायद। हेट। जायद। म हुड्यांग बेसू छूं, तू लगीन निमते जायची। साळो भेनोई। आज बात जाय छे। साळो भेनोई हुंड्यांग लगीन जायची। फोन वटा, फोन वटा। फोन वटा। फोन वटा। गुरु गिरूर फोन आई वटा। वटा। हा। गुरु गिरू। विचार लो प्रश्न। हा। वा। हेटा, हेटा। हा, थांबन फोन आरो। हेटा, हेटा। आवच, आवच, आवच। आय, जायद, जायद। उत्तर की तो पेन जा रे, तो पिपिन आ रे, तो पिपिन आ रे, तो भजन कर रे जे। हेलो। हा? अरे बेटा, मार ईश्वर सिंग बापूर सराप जर लागिये नी। वा। चालो, काई वर लार लाग्या। हा, काई कामी छेनी, बेसरमेन कतराई कुटे। कतराई झडपे। कतराई झडपे। तो काई कामी छेनी। तो काईच कामी छेनी। मत मांग रो, तमेन मरेच काई देखो। हा, उमरेर मत काई छेनी। उमरेर। करण भजन को। हा। शुद्ध दुधेरे पेट काट। शुद्ध दुधेरे पेट खाट, दही वेजावच मीठ। वा। शुद्ध बीजाच्या पोटी फळे रसाळ गोमटी. फळे रसाळ गोमटी. वा, वा, वा। रसाळ चा मनक्यार मुखेर माई, बोलेर माई प्रेम चाय। हाव नी। बोलेर माई सलोखाई चाय। शाबास। वागेर माई साफ सफाई चाय। हा। देखेर माई सफाई चाय। शाबास। करण संत को, शुद्ध बीजाच्या पोटी फळे रसाळ गोमटी. करण भजन कच। काई रे? शुद्ध दुधेरे पेट। रवि दिपला राठोड, रवि दिपला जाधव, अस्वलदरी, इंदूर समती 51 रुपया। अविनाश भीमराव कळगाव, इंदूर समती 101 रुपयारो बहुमान वच। धन्यवाद बेटी, मन समती आशीर्वाद। वा। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। हमारो प्रेमी मित्र, नेहमी नेहमी हमनेन याद करेवाळ अर्जुन भिया पवार साहेब, रेवाळ अस्वलदरी, इंदूर समती 101 रुपयारो बहुमान वच। धन्यवाद बेटी, मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। बळीराम भ्या फकीरा राठोड, सरपंच साहेब, रेवाळ अस्वलदरी, इंदूर समती 51 रुपयारो बहुमान वच। धन्यवाद बेटी, मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। गावडीना छेडी हारो चारो खाव छे। हारो चारो खातानी थोडो दूध लाव छे। आसे शुद्ध दूधेरे बेदे गाते। गावडीना छेडी हारो चारो खाव छे। वा। हारो चारो खातानी थोडो दूध लाव छे। हा। अन वो शुद्ध दूधेरे पेट खाट दही वेगी जाव। खाट दही वे जावच मीठ, खाट दही वे जावच। वो दूधेला देखो। उपरेती आवच शरीरो लेखो। आते शुद्ध दूधेरे पेट खाट। तप जाणू मनक्या। हा। जते ताणी तपानी। वा, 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 वा। वते ताणी मळेनी। हा, हा। तप। वा। आंगडी तपो। हा। चाव छनी? जरूर है। लेर छनी? वा, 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 वा। लेर हे तो आंगडी तपो। हा, वा। अभ्यासेम तपो। हा। मेहनतेम तपो। शाबास। सामळेम तपो। वा, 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 वा। बोलेम तपो। वा, वा। तपेशिवाई छेनी, तपेशिवाई। छेनी। तपगो दूध। हा। हरी काढ लिदी। शाबास। मेल दिनी। हा, हा। वोम काई ये? एक नी। खाटो घालन फेर नाचते। गोदरी वजी खाटवते। आते शुद्ध दूधेरे पेट खाटे। वाचलाय का? चालू विषय प गुलाब शंकर राठोड, दुर्गानगर तांडा, इंदूर समती 51 रुपया। 5 साल वेगे, उमरी तालुका माईती दबान। हाव रे। उमरी तालुका माईती दबान 5 साल वेगे कच। 5 साल वेगे उमरी तालुका माईती दबान। हा। हरिभक्त पारायण श्रीचंद महाराजजी, इंदूर समती 51 रुपयारो बहुमान वच। धन्यवाद। वा। तप। हा। आंगडी तप। वा, वा, वा। आंगडी तप। तप। हा। अभ्यासेम तप। हा, वा। वाचेम तप। बोलेम तप। बोलेम तप। वा। सांभळेम तप। घरे दारेम तप। वन को संत रघुपति राघव राजा राम। पतित पावन सीताराम। पत पाळ। हा। पतेम तप। वा। पतेम र। पत छ काई? दारू पिलेरो न येत भजन बोलेरो तप छ काई? ए, कशेर पत? अरे, शुद्ध दुधेरे पेट। खाट दही वेजाव मीठ। गावडीन छेळी हारो चारो खावच न हारो चारो खातानी धोळो दूध लावच। वा। ऊच दूध तपावच। हावनी। थरी काढलच। जरूर। और बादेम खाटो घालच। हा, हा। तरी वो खाटो रे देनी रे। हड। जन काई के? काई? हा? हडे। झेणी घालन हाला लागते। वा, वा, वा। ओरे माईती लुणी निकळते। बोल, बोल, बोल। असे शुद्ध दुधेरे पेट खाते। गणेश मोतीराम जाधव, रेवाळ ईश्वरनगर तांडा, इंदूर समती 51 रुपयारो बहुमान वच। धन्यवाद बेटी, मन समती आशीर्वाद। चालू विषय। उभ्यार 101 रुपया होतो नी। हा, शुद्ध दुधेरे पेट। खाट दही वेगी। खाट दही वेगी मीठ, खाट दही वेगी मीठ। पण दहीन काय किदे? झेळणी घाले। नाम कबीर। हला। हा। 100 रुपया रे काय? ठीक छ, ठीक छ। पंडित मांगीलाल चव्हाण। पंडित मांगीलाल चव्हाण इंदूर समिती 120 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। दाये माईती नुणी काढे। दबाय दारू घेन फेरे। बोल, बोल। असे शोधता धुरे रे पेले गाले। नुणी काढ। हा। वन तपा। तपा। घी काढ। वा। कतराई दन खरा। नाशे नी हो। औलाद औलाद। वा, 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 वा। पिढीच पिढी। हा, सदर जाव। शिडी शिडी। हा, लाग जाव। लाग जाव। वा। पण खाटो पाणी पीस। पिढी कत सदरीय? सदरे नी र। शिडी कत लागिय? हा, हा। माडी कत चढिय? चढे नी। कमीत कमी ये माडी समार। वा, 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 वा। शुद्ध दुधेरे पेट। खाट दही वे जाव मीठ। खाट दही वेगी मीठ, खाट दही वेगी मीठ। मारी बिगडी गाडी ना सदार, नगदी जाय ना गोवदार। मारी बिगडी गाडी सदार, नगदी जाय। विश्वनाथ मुनीराम जाधव इंदूर समती 51 रुपयान बवाल। वा। धन्यवाद, बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय। काहीच मत करो, काहीच मत करो, काहीच मत करो। काहीच करे काम छे। फक्त सद्गुरु शरण जाओ। हा। शरणे जर न गे, वा, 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 वा। फक्त सद्गुरुन प्रार्थना करो। सद्गुरुन प्रार्थना करो। वा। की देवा, हा, हाई गाडी दिनोची तू। शाबास। हाई घर दिनोची तू। वा, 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 वा। हाई गाडी तार। हा। हाई घर तारो। ए पिसा आदला तार। पिसा तारो। ढोर छेळी तार। छोरा शाळा शिकरो हुये तरी तारो। तारो। तारो, तारो, तारो को तारच नाकच। तारच लच सेवा भाया। पण हमार कन तारो कत छ? ए हुड। मारो। मारो। घर मारो। हा। खेत मारो। गाडी मारो। गाडी मारो। पिसा मारो। मारो, मारो, मारो के की मारच नाकच। हा वा। पण वो नको सद्गुरु सेवा भाया। वा। हाई तारो। हा। मेरी गाड़ी, मेरा बंगला, मेरा पैसा, सब तेरा, सब तुझे तेरो रे सरदार। मेरा तो कुछ भी नहीं। गाणं पाठच हमारा महाराजन। सोपच काही। शेत जरा जरा चावच बाप्पा। काई छ आपलो काका? वा। हा। काई छ? वा। काका? होळीरी मिना रोज महाराज, काका मत को। काय मत काका केतो? काका केणू कोनी, तारा बेद नानके आहेत मोठ बाप केतो। का? काका केणूच कोनी, हेनुच कन्नड माटीन काका केते आपण। हा। तांडरो होळीर दन घर चलो आयतो। कसे? डोकरीन कलर लगायन। हाव। काका केणूच कोनी। हाव। बस काई को? काई? काई को? हा, हा। मारी गाडी मारो, बंगला मारो, मारी गाडी मारो, बंगला मारो। मारी गाडी मारो, बंगला मारो, छे रे। माया से काई तारो रे। वन अर्पण कर रे। शेवरोच। मा म म मत कर। मयेर, मयेर गुंडी काढना कसलो। आजी बसाराजी लोक। हा। मय म केवाळे ना। ओ मयेन अर्पण करो। ढोंगेप लात मारन लोक मारच। हा, मुंडे पाडच। कोण का? हा। जरी हिय मारकन। वा। गर्व मत कर। हा। अभिमान मत कर। वा। जय छ। वा, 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 वा। सद्गुरु तारो छ। शाबास। म तो एक सालदार छूं। हवनी। म तो एक भाडेती ले मेलो छूं। वा, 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 आणि भाडेती मळो छ। हा, हा। आणि म तार खेती कररो छूं, बटाईती का? शाबास। ठोकेती का? हा। कुही का? वा। पण वन का सेवा भाया? से तारो। मारी गाडी मारो, बंगला मारो छे रे। सेवा भाया से काई तारो। सेवा भाया से काई तारो छ, सेवा भाया से काई तारो। मारी गाडी मारो, बंगला मारो छे रे। सेवा भाया से काई तारो रे। मारी गाडी मारो, बंगला मारो छे रे। सेवा भाया से काई तारो छ। बाल बच्चा तार रिये। पण आधार तारो रिये रे मारो। चोर। आबू जाबू कतरा कुण। हाव नी। काई ईश्वरसिंग बापूर काई अध्यात्म काई राजा, अरे बाप रे, आवडा अध्यात्म। वा। आणि आवडा अध्यात्म गानताणी आपण वर छोड दिने भडा। हाव नी। देवरिया। हा। आबू झाबू कतरा दोई भकरे छ म्हणजे ओम सोम दोई चालरे छ। शाबास। दोई श्वास चालू छ। हा, हा। तू भर निदेम छी। वा, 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 वा। कतेन कोर चोट पाडोन कतेन हमार विजयाबाईन लेगो। जको मेळ छेनी। मेळ लागो कोनी, मेळ। या आबू झाबू कतरा दोई भुकरे छ। वा, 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 वा। कतेन पडिय चोर, कतेन पडिय चोर। देवरिया आबू झाबू कतरा दोई भकरे छ। कतेन पडिय चोर देवरिया। बोला, बोला। आबू झाबू कतरा दोई भुकरे छ। वा, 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 वा। कतेन पडिय चोर। ये 21 छोरा। वा। ये बाई। हा। 21 छोरा। शाबास। पुटे लारेर मणका। 21। 21। वा। अन चार छिद्र। एक एक। 21 चौक 84। शाबास। 84 लक्ष जीव येवनीच्या शेवटी। हा, हा। मनुष्य नरदेह घातला पाठी. वा, वा, वा। या परी उत्तम कीर्ती म्या नाही रचिले पार्था। वा। अर्जुना। हा, हा। कोटीती येवनी घळनाको। जरूर रे। छ, डुकरा छ, कतरा छ, हरणी छ, सस्या छ, वा। बळद छ, गावडी छ। हा, हा। पण उंदूर मुखेर माई नाम कोनी आयो। शाबास। म पस्तावगो अर्जुना। हा वय। या अत्री भली येवनी घडन म काई किदो? काई रे? मार नाम लेवाळो कोई छेनी। हा, हा। करतानी 84 लक्ष जीव येवनीच्या शेवटी। वा। मनुष्य नरदेह घातला पाठी. हा, हा। या परी उत्तम कीर्ती म्या नाही रचिली पार्था। शेवटेन तो नाम ले सारू मनक्या बणान मेलोच, मनक्या बणान मेलो। मनक्यारो धर्म छ नाम लेणो, नाम लेणो। हमारो प्रेमी मित्र अर्जुन पवार साहेब, इंदूर समिती सुद्धा 101 रुपयारो बहुमान छ, धन्यवाद। चालू विषय चंद्रकलाबाई राठोड, हैदराबाद, इंदूर समिती 51 रुपया। अरिताबाई किसन कन्नडी, अरे मासीरवडीती विजयाबाई भेनेर बेटी, इंदूर समिती, विजयाबाई भेनेर बेटी, इंदूर समिती 101 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। बेटी मन समिती आशीर्वाद। चालू विषय 21 छोरा। हा। 21 छोरा। वा। अब कुणसो प्रश्न छ वोरो? पाच तत्व लागे ते कोनी भा? हा म्हणे। वही भी वन जमेनी। हा। तम मन पुछरे छो। तो मार केर धर्म। केदाचा हम बी। पाच तत्व लागे कत कोनी? हा। तुई माय होती तानी। तेव्हा कोठे होते प्राणी? तेव्हा कुठे होता प्राणी? शाबास। तुई माय होती तानी। वा। तेव्हा मी होतो निरंजनी। हा। जन निरंजने म वेते, जन तत्व लागे कोनी, तत्व कोनी लागे। निरंजने म आंगडी। हा। बादेम निराकार। वा। बादेम निर्गुण। हा। जन सगुणे माया, जनच भजन कळिय, जनच भजन कळिय। पच वत भजन कुण किदो? कुण रे? भजन करी महादेव देव, भजन करी महादेव, भजन करी महादेव देव, भजन करी महादेव, भजन करी महादेव देव, भजन करी महादेव, भजन करी महादेव देव, भजन सगुणाच्या मधी. सगुणाच्या मधी. भजन ते कोणी केले? भजन त्याने कोणी केले? वा. भजन करी महादेव देव. भजन करी महादेव. श्रीचंद महाराज, हरिभक्त पारायण श्रीचंद महाराज, इंदूर समिती, 51 रुपयारो बहुमान होता। धन्यवाद। बेटीपण समिती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। पच निर्गुणेम आहे कोनी? वा। निर्गुणेम जन रेते ते। हवे। जन तत्व लागेतेच कोनी। आहा। जन तत्व लागेच कोनी। लागेच कोनी। शाबास। पच तत्व लागे करा। देख नी। ये विषय पर भजन। हा। तत्व लागेच करा। लागे। वोरो म्हणणं तत्व लागोच कोनी। हा। वोर उत्तर छ, जतेताणी निर्गुणेम वेते। वा। वतेताणी तत्व लागे कोनी। हा। पच आंग तत्व लागच करा। हा। तुई माय होती ताणी तेव्हा होतो मी निरंजनी। वा, वा, वा। तुई माय होती ताणी तेव्हा कुठे होता प्राणी? वा। मै माय होती ताणी तेव्हा मी होतो निरंजनी। हा। तुझा बाप होता बाळ। तेव्हा कोठे कटला काळ? महा बाप होता बाळ। आहा। तेव्हा अन्नामध्ये कटला काळ। अन्नामध्ये कटला काळ। सतनाम सामळंताणी ज्योतिबाई मधुकर राठोड, ईश्वरनगर, इंदूर समिती 51 रुपया, शंकर अमरू राठोड, इंदूर समिती 21 रुपयारो बहुमान होतं। धन्यवाद। बेटीपण समिती आशीर्वाद। और साथोसाथ हैवाजबिन काही? छै, छै। हा। भजन, भजन ऊच। हा। तारो कोटी पाप कट जाए, भजन करो। कोटी पाप कट जाए, भजन करो। आज तेरा कोटी पाप कट जाए, भजन कर, मेला है दो दिन का। शाबास। दी दनेर मेळो छ। हा वा। दी दनेर मेळेर माई। हा, हा। तोन काई करे जको सजा। वा, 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 वा। संगत कर, संगत। म पेलेती बुबडी मार रो छु। हा, संगत कर। हा, मार संगत र। वा। मार एक दोस्त र। हो नी। मार एक दोस्त र। सावळीन शाळा शिक्या। हा। बचपणेर दोस्त रो। बचपणेर दोस्त। लंगोटिया। लंगोटियार दोस्त। वा। सातवी ताणी शाळा शिके। सातवी तोणी दोई शाळा शिके। सातवीन दोई पास वेगे। हा, इंदून एलदरीन नाके शाळाम। एलदरीम आठवीन नाके। हा। एलदरीम जा रे हम। हावनी, दोयन सोबत। मारकन सायकल र। येर बापेन सायकल दरा मेलो तो। वो गरीब र। हावनी। एकी सायकलेप जाव। हा, एके डबाम बाटी खाव। एकी शाळाम शिका। एके डबाम दोई संडासेन जाव। हावनी, दोस्त दोस्त जावस। खरं वात छ न। हा। एकी शाळाम शिका। हा बा। शिकन शिकन म वेगो डॉक्टर। ई वेगो डॉक्टर। अन वो कंपाऊंडर कस मन आप काय फोडलो तार उड्या। वो केरो तो नाही वाली काय डॉक्टर छ काय कस। थांब तोन सुई दुचूस बादेम। हा। हा। ई वेगो डॉक्टर। म वेगो डॉक्टर। हा। म मान दिनो दवाखानो। हाव नी। BMS सु। काही? BMS. BMS. BEMS. वोर लॉंग फॉर्म काय वच को? Bachelor of Electropathy Medicine Surgeon छु म। कळगो काही? कोनी कळो कच केनीच। का? भिका महाराजन कळगो। अबे, Bachelor of Electropathy Medicine Surgeon छु म। केनीच कोनी कळो महाराज, मनच कळो तू काही केरो जको। को काय? तमेन कळोच काय मग? ई केरोच माझी लाडकी बहीण योजना 1500 रुपये महिना। ऊ इंग्लिशेम केरोच। हा, Bachelor of Electropathy Medicine Surgeon. English केन कळोच? भिका महाराजन कळो। दवाखानो नाक दिनो। हा। अब येर बाप बीमार पडो। येरो आबालेरो उकाळेरो। वोर बाप बीमार पडो। वोर बाप बीमार पडो। हा। मारकन लाय दवाखाने। येरकन दवाखानेम लाय येर बापेन। ब्लड टेस्ट कर नाको। हा। सलाईन लगा दिनो। सलाईन लगाड दिनो। गरीब छ म को। 1800 रुपया बिल किदो। साधा साधा 1800 रुपया बिल कर नाको। हा। दे देणू नी। दे देणू नी अन तिकान। देणू नी अन। दे देन चावस। कोनी दिनो। हा, हा। मग पिसा। येनच भांडो। मनच भांडो। येंडो छी केला। वेंडो छी। हे। एकी सायकलेप जामेले। एके शाळाम शिकमेले। एके डबाम बाटी खामेले। अन मारकनती पिसा मांगेची। अबे तार बाप काई? अन मार बाप काई? छोड देणू पडत। येन की वावगी, छोड दिनो वोर बापेर बिल। छोड दिनो। हा। 1800 रुपया छोड दिनो। छोड दिनो। हाव नी। म बी विचार किदो, येन बाटी खायन छे बरोबर। हाव, जाय तो छोड दत भा। छोड दस मन क्या? छोड दिनो 1800 रुपया। काही दनेर बाद। हा, काही दिन, 2-3 महिनार बाद। येर याडी बीमार पडी। वोर याडी बीमार पडी 2-3 महिनार बाद। म आयव्ही लगा दिनो। हा। गोळी दे दिनो। मग लारेर बी निकळे आय बा। आंगेर बी निकळे आय बा। 2500 रुपया बिल किदो। येर याडीरो। दे देणू नी। दे देन चावच नी अन। कोनी दिनो। हा, हा। मन शिकारो शाळा। काई को? अबे वेंडो छी। ए? एकी सायकलेप जामेले। एके डबाम बाटी खामेले। एके शाळाम शिकमेले। मारकंती पिसा मांगेची। अबे तारी याडी काई? अन मारी याडी काई? छोड दिनो आजी मग। आजी 2500 छोड दिनो, आजी की वावगी यान। आजी की वावगी, छोड दिनो। यान सदेशेर रे जाणो नी। मग यान दाढीच करान पिसा छेनी। अभी बिल आपणो काई द्यावं? अतरा भले बिल कत्ती द्यावं जी? हा, छोड दिनो वय बी। पण कळलो भगवानेरो देखो। हा। 5-6 मिनार बाद। हा। वर सग बापडी बीमार पडी। काई? तांडरी बीमार पडी वा। बापडी कळीन, वर सग तांडरी बीमार पडी। तांडरी बीमार पडी। लोकून काई चुलत छ काई पस? एकच तांडरी बीमार पडी। मारकन लायो। येरकन दवाखान्याम लायो। मग कशान बोलू छू? हे? मग सलाईन लगा दिनो। सलाईन लगाई। डॉक्टर काई काम छ, 5 लागी बस 10 ठोकेरो। हाव नी। 10 लगा देरो सलाईन। वा। अब मको लारे आंगेर निकळत। हाव नी। अब येर बापेर बी निकळत। हाव। येर याडीर बी निकळत। वा। सलाईन लगा दिनो। हा। डिस्चार्ज करतू वेळेस बिल किदो। बिल किदो। डॉक्टरेन काई तो? हाव। डॉक्टर कलम हातेर छ। धोळो कागद काळो करेर छ। मन कंपाऊंडर केरो छू। वा। धोळो कागद काळो करेर। डॉक्टर हातेम। 5000 रुपया छोड दिनो, 11,000 रुपया बिल किदो। 11,000 बिल किदो येर तांडरी। बाप निकळत। हा। अब लारांग देखलू नी। हा, हा। 11,000 बोलो कोनी, चालो कोनी, कड, कड, कड 500 री नोटे मोजन दिनो। मोजन दिनो येनी। पच मग, म छोडू छू काई वन? हे? नी रे। हा, हा। तार याडी बीमार पडत जन मन केची, तार याडी काई, मार याडी काई? तार बाप बीमार पडत जन केची, तार बाप काई, मार बाप काई? अब कहा कोनी को तार तांडरी काई, मार तांडरी काई? अब कहा कोनी को? वात काई केर छ काई? चालू विषय प कैलासवासी शंकर सोमला जाधव ईश्वरनगर, मारुणीबाई शंकर जाधव ईश्वरनगर, संदीप अंबादास जाधव, कविता संदीप जाधव, दुर्गा संदीप जाधव, ओमकार संदीप जाधव, इंदूर सामुती 101 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद बेटी मन समते आशीर्वाद। वा। ई दृष्टांत छे नी। ए। हाई पॉइंट छ। हा। अन वो पॉइंट शोध आबा। वा, वा, वा। वो तांडरी छ। हाव नी। वो याडी छ, वो बाप छ। वा। वो दृष्टांत शोध आबा। हा, हा। करण भजन कच। काई? हो? हाव नी। एक वात 100 वाते तयार करच महाराज। एक वात। 100 वाते तयार कर, 100 वाते। हा। पण मार आवडीरो तांडो छ। आबज म आन गोचू असल दरी ना। हाव नी। जन मार भेने ती म बोलन गोचू। वा। वरकन बेसन गोचू। हाव। येन भाग्य लागच। वा, वा, वा। एके मिनाम दिदी डाव आयन येन भाग्य लागच। भाग्य लागच। पण आपण कसे बोलणू, पामण आणू। हाव। पामण मिठे दाक रेन चले जाणू। पामणे सरीक रेन चले जाणू। पामणे सरीक रेन पामणो चले जाणू। ऊच पामणो जर गोदडी भिंजोय तो लोक रटान मारच महाराज। आमनी। हावनी। ऊच पामणो जर गोदडी भिंजान गो तो लोक घणे मारच कच। हा, ईश्वर सिंग बापूर तांडोजी। हावनी। या तर सदे सदेर बोल जाणो। सदे सदेर बोल। नाही तो वाटई लाभेनी आपणेन कतेन जाय। तरी घण साधारण फेरी काढरो छू। हाव। एकदम साधारण। अब काही बोलो बेटा। हा। दुसर फेरी तो हमरे, दुसर फेरी तो लाभे दानी हमात। हा। हा। तार तत्व, हा। तार 21 छोरा। शाबास। पण म एक केरो छू। हा। नाय धोय चुतिया। शाबास। नाय धोय चुतिया। चुतिया। वा। तिलक लगावे बाजी। हा, हा। तिलक लगावे बाजी। 6 महीने नहाए नहीं किए। हा, तो भी राम राजी। उसेज राम राजी, उसेज राम राजी। आजो पॉइंट। हा। भजनच बोलेर छे नी। वर पॉइंट के दिने, अब हमार पॉइंट काही नको। हा। अबल भ्या पिसा दिन तो नी, आजी केकणा चिट्ठी लखन दोर बादेम। हाव। कारण सतनाम सामळन ताणी आबे ताणी बोलो, आबे ताणी बेसन ताणी तम प्रतिसाद केले। काई बोले वाळचा, बोलू तो खूप वाटच, पण याडी भेने रच, छोरी छारी रच, जान जवान पोटपोट्या रच। आपल्याला थोडी बोले जो। तडपदार जवान रच, ओ जवानीन हमार कंती काई मळेन चाय। आपल्याला झडपा फक्त। ये जवान लोकून काहीतरी मळेन चाय, ईश्वर सिंग बापूर काहीतरी प्रबोधन वेई चाय, साधू संतेर काहीतरी प्रबोधन वेई चाय। अब हाय फेरी निकळगी, अब कसो कसो बोलच जको देखा, और नंतर आपणो झपटो चालू रिय। दुसरी फेरी। अतरा बोलन ताणी दी शब्द पूर्ण विराम। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। धन्यवाद महाराज। हरिभक्त परायण भिक्खू महाराज उपनवाडी, कार्यक्रम सुरुवात करू।